कृष्णपक्षे एकादश्यां सौम्यवासरे शुभनक्षत्र शुभयोग शुभकर्ण एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभतिथौ परमेश्वरमुद्दिश्य परमेश्वर प्रीत्यर्थं लोक कल्याणार्थं सर्वेषां भक्तजनानां सुख संतोषाभिवृद्ध्यर्थं त्रिसप्तकुलानां समुद्धरणार्थमस्मिन् वसति कृति ब्राह्मणानां वेद वेदांग समस्त संध्योपासन याग सत्क्रिया सिद्ध्यर्थं तत्कुलनारीणां स्वपति देवता व्रत तात्पर्य सिद्ध्यर्थं गावो वत्स परिविध संरक्षणार्थ सिद्ध्यर्थं तपस्वी जनानां पंचेन्द्रिय जय सिद्ध्यर्थं शिव भक्तिपराजनानां निर्विघ्न शिवार्चना सिद्ध्यर्थं राज्ञां कनकमणिमकुट केयूर दुकूलपट्ट देवांग प्रधान वस्त्रैश्वर्य पदादि विविधैश्वर्य समेत श्रीमद्दिग्विजय लक्ष्मी समृद्ध्यर्थं सकल सस्य समृद्ध्यर्थं सकल धर्म समृद्ध्यर्थं सकल कल्याण समृद्ध्यर्थं पृथिवीसुराणां निजकुलाचारानुष्ठान व्रत तात्पर्य सिद्ध्यर्थं संयुक्त पुत्र मित्र कलत्र भ्रातृ दासी दास विमग्नान नानाविध सौख्यानुभव सिद्ध्यर्थं अस्मिन् देशे क्षामडाम्बर महामारी प्रवेश अग्नि भय चार जोरादि सकल भय निवारणार्थं श्री दुर्गा मल्लेश्वर स्वामिनः पाञ्चान्निक दीक्षा महोत्सवाख्ये पूर्वक लीला विनोद लीला कल्याण महोत्सवाख्ये कर्मणि प्रथम दिवसे महाशिवरात्रि उत्सव समये प्रथम दिवसे प्रातःकाल महागणाधिपति पूजा पूर्वक दीक्षाधारण पूर्वक मंगल स्नान संकल्पित कार्य निर्विघ्नार्थं महागणाधिपति शुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं शान्त्यर्थं अभ्युदयार्थं च महाजनैः सह स्वस्ति पुण्याहवाचनं करिष्ये तदङ्ग परिसमावाप्त्यर्थं महागणाधिपति पूजां करिष्ये तङ्गकलशाराधनं करिष्ये कलशङ्गन्धपुष्पाक्षतैरभ्यर्च्या कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रितः सामवेदो सर्वणहाङ्गैः सहिताः सर्वे कलशां समाश्रिताः कलशे कृधावति पवित्रे पुरुषिते उक्तैर्यज्ञेषु वर्धते स्वाभूतान्यापप्राणाव आपपशवावो नमावो नमावो ज्योतिष्क्याभो योगुष्क्याभ सत्यमाप सर्वा देवता आपो भूर्भुवस्वरावो गंगे जमुने गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुंगभद्रा कृष्णवेणी च गौतमी भागीरथी विख्याता पंचगंगा प्रकीर्तिताः आयां महागणाधिपति पूजार्थं समस्त दुरितक्षयकारकाः कलशोदकेन पूजा द्रव्याणि संप्रोक्ष्य देवं संप्रोक्ष्य आत्मानं संप्रोक्ष्य ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिश्रीदसादनं महागणाधिपतिं साङ्गं सायुधं सवाहनं सुशक्तिपत्नी पुत्रवार समेतं अस्मिन् हरिद्रम्बे सुमुखं श्री महागणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि असुनेते पुनरस्मात् चक्षुः पुनः प्राणविहनो धेहि भोगं ज्योतिष्यं सूर्यं चरन्तमनुदेव प्रलयानस्ति ब्रह्मै प्राणामृतमापः प्राणानैव कथा स्थापपगते स्वामिन् सर्वजगन्नाथया पूजा स्मिन् सन्निधिं कुरु महागणाधिपतये नमः स्थिरो भव वरदो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव स्थिरासनं कुरु ध्यानो शिवदनज वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परशुकमलहस्तं भूषितं मोदकेन अरुणकुसुमभासं याललम्बोदरं तं मम हृदय निवासं श्रीगणेशं नमामि ध्यायामि महागणाधिपतये नमः आवाहयामि महागणाधिपतये नमः नवरत्न खचित हेमसिंहासनार्थे अक्षदान समर्पयामि महागणाधिपतये नमः पादयोः पाद्यं समर्पयामि महागणाधिपतये नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि महागणाधिपतये नमः मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि आपोदकसामयो भवः दानवूर्जे दधातन हेरणाजिचक्षसे यो वशिवत मोरसः तस्य भाजगते हनः उषतीरिव मातरः तस्मारङ्गमामवः यस्य जयजन्मतः आपो जनकथातनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि अभिवस्त्रा सुवसनान्यरुषाभिदेनो सुदुःखा पूजमानः अभिचन्द्रा भर्तवेनो हिरण्ययाभ्यश्वान् रथिनो देवसोमा श्रीमहागणाधिपते पुष्पाक्षदानि समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रियं प्रथमं च शुभ्रयज्ञोपवीतं बलमस्तु तेजः महागणाधिपतये नमः यज्ञसूत्रार्थे पुष्पाक्षदानि समर्पयामि वस्त्र उपवीतधारणानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि गन्धद्वारा नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं श्रीकान्तादिपरिमललेपनं समर्पयामि आजनेते पराजने दूर्वारोहन्तु पुष्पिणीः हरदाश्च पुण्डरीकानि समुद्रस्य ग्रहाजिमे महागणाधिपतये पूजयामि पुष्पैः पूजयामि ओं सुमुखाय नमः
ఓం కపిలాయ నమః ఓం గజకర్ణకాయ నమః ఓం లంబోదరాయ నమః ఓం వికటాయ నమః ఓం విఘ్నరాజాయ నమః ఓం గణాధిపాయ నమః ఓం ధూమకేతవే నమః ఓం గణాధియక్షాయ నమః ఓం ఫాలచంద్రాయ నమః ఓం గజాననాయ నమః ఓం వక్రతుండాయ నమః ఓం శూర్పకర్ణాయ నమః ఓం హిరంబాయ నమః ఓం స్కందపూర్వజాయ నమః ఓం సర్వసిద్ధిప్రదాయకాయ నమః ఓం కుమారగురవే నమః ఓం మూషికవాహనాయ నమః ఓం శక్తిగణపతయే నమః ఓం సిద్ధిగణపతయే నమః ఓం బుద్ధిగణపతయే నమః ఓం విద్యాగణపతయే నమః ఓం కామితార్థగణపతయే నమః నానావిధ పరిమళ పత్రపుష్పాక్షదాన్ని సమర్పయామి వనస్పత్యుద్భవేర్దివ్యైర్నానాగంధైః సుసంయుతః ఆఘ్రేయ సర్వదేవానాం ధూపోజం ప్రతిగృహ్యతాం ధూపమాఘ్రాపయామి సాత్వికమేకార్తి సంయుక్తం వన్హినా జోషితం ప్రజం గృహాణ మంగళం దీపం త్రైలోక్యనిమిరాపః భక్తియా దీపం ప్రగచ్ఛామి దేవాయ పరమాత్మనే త్రాహిమా నరకాద్ ఘోరాత్ దివ్యజ్యోతిర్నమోస్తుతే సాక్షాత్ దీపం దర్శయామి ధూపదీపానంతరం శుద్ధ ఆచమనీయం సమర్పయామి.